आए बेटी भैया, आज हम आप लोगों के बीच में एगो भोजपुरी गीत गाओ जाता रहे। ये हमारा आशा बा, विश्वास बा कि आप लोगों के पसंद हुई। आप लोगों के बीच में आप लोगों के छोटा भाई अब्दुल्ला राय भोजपुरिया पर आप ऐसे ही दुलार प्यार आशीर्वाद दुआ बनोले रही। अब्दुल राही के चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और बेल आइकन वाला घंटी की जरूर दबाई। एक जने के पति पद दे जात रहल, पत्नी कहतड़ी पिया हमके छोड़ के चल जीब तो हम कैसे घरे रहम अकेले। आई हम गीत के माध्यम से आप लोगों के बता रहे बनी पत्नी का कहतड़ी अपने पति से। जल जा बहरा ना चाही हमरा, पत्नी बहुत दुख के साथ कहतरी जल जा बहरा ना चाही हमरा, रुपया पैसा बेसी जन जाहो परदेसे, जन जाहो परदेसे, हमके विसारना जियते मारना, हमके विसारना जियते मारना, तहरी सुरतिया याद में बन के रही रही जियरा में लेसी, जन जाहो परदेसे, जन जाहो परदेसे, तनिको न लागे मन निक न लगी आगन, ए मोर सजना ना जाने तू अब के गइल कब अइबा, अब के गइल कब अइबा, तहरी सुर